तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सब कैसे हो संगवारी हो? आशा करता हूँ कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज मैं आप सबके लिए लेके आए हूँ सोयाबीन के रेसिपी। तो आप मन ला कैसे लगी संगवारी हो? तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, न्यूट्रेला सोयाबीन मिनी चिकन्स। ये वाला जो हवय ना संगवारी, एकर टेस्ट बहुत अच्छा लगथे और मोला तो बहुत पसंद है। हमन हमेशा ये वाला ही सोयाबीन खाथन। तो एला मैं सोयाबीन ला निकाल ले हूँ प्लेट में, मतलब कटोरी में निकाल ले हूँ संगवारी हो। तो एला मैं हा गरम पानी में अभी कुछ 2-5 मिनट तक एला उबालहूँ। अब एमा सोयाबीन ला डाल दूहूँ मैं और एला कम से कम 5-6 मिनट तक पानी में उबालना है संगवारी हो, जब तक एकर सॉफ्ट नहीं हो जाए तब तक। संगवारी हो, एती मोर सोयाबीन के उबल के रेडी हो चुके हे, तो एला मैं ह निकाल लेत हूँ। संगवारी हो, एती मैं सब्जी बनाए के लिए टमाटर ले हूँ, हरी मिर्च ले हूँ और प्याज और आलू ले हूँ दो ठो बस। आलू उतना ज़्यादा पसंद नहीं है संगवारी हो, बस मैं सब्जी में आलू डालथों ना तो मोर हस्बैंड के लिए डालथों, मैं ज़्यादा आलू नहीं खाऊँ। तो चलो चालू करथन बनाए के सब्जी ला। संगवारी हो, एती मैं हा तेल ले ले हूँ और ना तेल में ना सोयाबीन ला ओकर थोड़ा सा ललियात ला भूनना है संगवारी हो। ना थोड़ा सा हल्दी डाल रहा ना, वह चिपके नहीं। ये थोड़ा सा ढक के रख देना है। तो संगवारी हो, एकर कच्चापन ह भाग गे हे, त अब एला मैं निकाल लेथों। संगवारी हो, इच कढ़ाई म ना आलू ला भी थोड़ा सा तल लेना है, तब अधपका। संगवारी हो, एती आलू ला भी थोड़ा सा लाल के होत ला भूंज ले हूँ मैं हा। एमा मैं हा अउ थोड़ा सा तेल डाल देथों, तेल कम हो जाही करके। एती तेल ह गरम हो चुके हे संगवारी हो, तो मैं डाल देथों एमा सरसों जीरा के फोरन। तो ये देखो संगवारी हो, थोड़ा सा सरसों जीरा ला जलन दिहा, मतलब एकदम ज़्यादा नहीं, थोड़ा सा चटकन दिहा, ओकर बाद डालिए संगवारी हो। तो एती मोर सरसों जीरा ह चटक चुके हवय, तो एती मैं डाल देथों अभी मिर्च दूर से थोड़ा सा, नहीं तो मुँह कान में छिटक जाही संगवारी हो। और फिर ओकर बाद डाल देथों मैं ह एमा प्याज। और प्याज ला थोड़ा सा गोल्डन ब्राउन होत ला पकाना है संगवारी हो, थोड़ा ललियात ला एला पकाना है प्याज ला। अब एक बार चला देना है, खो देना है अच्छा से। वो प्याज थोड़ा सा गोल्डन ब्राउन हो चुके हैं, तो मैं डाल देती हूँ अभी टमाटर। अब एती मैं टमाटर डाल चुके हैं संगवारी हो। अब एमा डाल देना है नमक, टमाटर के साथ साथ ना नमक डाल दिया ना संगवारी हो, तो टमाटर ह जल्दी गल जाथे। ओकरे बर ना जब भी टमाटर डालथा ओकर बाद जस्ट नमक डाल दे करो, कुछ भी सब्जी में हो तो जल्दी टमाटर ह गल जाथे संगवारी हो। एक बार चेक कर लेथन संगवारी हो। ये देखो, एक नंबर टमाटर गल चुके हैं। मसाला डालत हूँ संगवारी हो मैं हा, एमा डालत हूँ हल्दी, मिर्च पाउडर, ओकर बाद धनिया पाउडर, फिर लास्ट में डाल देथों सब्जी मसाला। ओला कम से कम 2-3 मिनट तक भून लेना है। हल्का सा मैं पानी डालना है ना, पानी डाल देथों संगवारी हो, ताकि मसाला मिर्च अच्छे से पक जाए। और एक चीज मैं भूल जात रहेंव संगवारी हो, अदरक लहसुन के पेस्ट ला याद नहीं आत हे। अब एला मैं ढक देत हूँ। एती संगवारी हो, आलू और सोयाबीन ला डाल के 2 मिनट तक अउ पका लेना है संगवारी हो। और एती मैं वीडियो बनाए भुला गे संगवारी हो, लइका के लात। अब एती मैं ह डाल देत हूँ संगवारी हो धनिया, हरा धनिया। तो एती ना मैं संगवारी हो थोड़ा सा वीडियो ला बनाए बर भुला गे रहें, काबर कि चारू ना थोड़ा सा रोवत रहिस ना, ओकरे वजह से थोड़ा सा मैं वीडियो नहीं बनाए संगवारी हो, ओकर लिए मैं माफ़ी चाहत हूँ आप मन से। तो आगे अपन देखो, और मोर सब्जी बन के रेडी हो चुके हे संगवारी हो। गर्मा गर्म आलू और सोयाबीन के सब्जी बन के रेडी हो चुके संगवारी हो। एला रोटी और चावल के साथ खा सकथन हमन। टेस्टी और हेल्दी सब्जी है संगवारी हो। तो आप मन ला रेसिपी कैसे लगिस, कमेंट करके जरूर से बताओ। करके बताओ जी, कैसे लगत हे तेला। एकदम मस्त है। स्वादिष्ट है ना? स्वादिष्ट है एकदम, मजा आ गया। देखो संगवारी, अब मोर हस्बैंड जी भी तारीफ कर चुके हैं, मस्त लगत हे करके। संगवारी हो, टेस्टी हेल्दी सोयाबीन आलू के सब्जी बन के रेडी है और मोर पति देव भी टेस्ट कर चुके हवय। तो आप मन एला रोटी के साथ भी खा सकते हो, चावल के साथ भी खा सकते हो संगवारी हो। और सोयाबीन सब्जी हमेशा, सोयाबीन हेल्दी सब्जी है, बहुत अच्छा है। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस तो कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, और नया आए हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखे संगवारी हो। मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में।